ए देख तो, जय जोहार संगवारी हो, कदे लाला। अरे ये संगवारी अब मैं सो रहा हूँ, मेरे को डिस्टर्ब मत करो। चल, ते भात है, चल। हाँ, दादू के घर उतार के दे, हाँ। ले गेलो भीतरी, ले गेलो। लिफ्ट लगाने। लिफ्ट लगा के घूमने का रे दादू तोला। घंटी, घंटी बजात हस। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। ले बोल दे जुगरू। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के 8, 8:30 होते, सब जरा प्यार भर दे। हाँ, ओए, ओए, हाँ, का हो गया? रोवत हे सबेरे सबेरे से, हूँ, हाँ, हूँ, हाँ। ले उतर, उतर रे भाई, उतर हूँ कहा थे, ले। ठीक है। ये रोवत हे संगवारी हो। चलो। हाँ, ले। और सब झन अपन अपन काम बुता में मस्त हे संगवारी हो। और जुगरू रो रहा है, ले ना वो। ए दाई। ले। ठीक है। नहीं, हाँ। रोटी बनात, मम्मी जी पूड़ी बनात हे और गौतमी जी प्याज काटत हे और कुछ कुछ करत हे। ठीक है। तो संगवारी हो, अभी का भांची रोत रहिस, तब आज सुबह सुबह अभी सो उठे हो संगवारी हो, काबर कि रात में एडिटिंग करत बहुत टाइम हो गया। अभी उठे हो, माँ हो, सब जन अपन अपन काम बुता में मस्त हे संगवारी। और आज हरे संगवारी हो पितर बैस के पूजा। तो संगवारी हो, आज हमर बहुत सारा, मतलब हर देह में सब जगह तो गणेश ठंडा हो चुके हैं, हमारे यहाँ अभी नहीं हुए हैं। और आज पितर के पहला दिन, आज पितर बैसकी है। और मम्मी मन कुछ कुछ बनात हे पकवान में, और ओकर बाद फिर अभी 15 दिन ले पितर चलही संगवारी हो, ओकर बाद नवरात्रि आ जाही। ठीक है संगवारी हो, पितर वितर मनात हे। और आज भी गणेश होही, और आज संगवारी हो, झांकी निकलही, आज 30 सितंबर है। ठीक है, आज रात में झांकी निकलही, तो देखथन। और बाकी सब बनात हे, तो चलो चलथन, कुछ कुछ देखथन, खाना पीना बनात हे, पकवान वकवान पितर बैसकी में काय काय बनाथे, फिर देखथन। पूड़ी बड़ा अउ कुछ बनाही, और अभी लिपाई पोताई नहीं करे, तो चलो चलथन। ठीक है। संगवारी हो, मैं अभी हूँ घर के पीछे में, और पीछे में केला के पेड़ है, और ये पानी के टंकी में लगा है संगवारी हो। ठीक है, और ये पीछे वाला गेट है, सामने के गेट सामने है। तो आज हमारे घर पितृ देव के स्थापना करे गए। आज फर्स्ट डे, मतलब पहला दिन पितृ देव के। आज पूजा पाठ और कुछ कुछ करथे हमर बुजुर्ग मन ह। अभी पूरा हमन ला तो अतेक नॉलेज नहीं है, और कुछ ऐसे टाइप के है। ये दे संगवारी पीछे के दरवाजा, और बढ़िया पितृ देव के यहाँ पे स्थापना करे गए है। बढ़िया। और संगवारी हो, ये हरे एक लोटा जल, जल में है दातुन, ये हरे दातुन, लीम के दातुन है संगवारी हो, है ना? ठीक है, अभी 15 दिन से कुछ ऐसे चलही और बढ़िया गोबर से लिपे गए हैं यहाँ पे और फूल उल से सजा दे हैं। ठीक है संगवारी, तो अभी 15 दिन से बढ़िया पूजा पाठ चलही, इसने जल देही सुबह शाम, सुबह हर रोज, पानी दी, दातुन दी, दतवन वतन करे बर, काबर के हर डेली कोई कोई दूसरा दूसरा ही जो पितृ देव मतलब कोई गुजरे रथे, ये मन ह कुछ कुछ हमर रिश्तेदार ही कोई जाए तो नियम है कुछ हरे तो ओकर हरे। ठीक है संगवारी, तो मोला ओतके ज्यादा नॉलेज नहीं, तो चलो ठीक है, आज हमर घर पितृ देव के स्थापना करेंगे, पितृ पूजा होवत है। तो चलो संगवारी, और ये रहा हमारा पूजा रूम। जय हो। चल, चल, है। भागवत चलत हे। और इधर खाना पीना बन चुके हैं। का? क्या बना रहे हैं? और गौतमी जी मन चना आलू बनात संगवारी हो, लाल चना, देसी का, ठीक है, चना आलू। और ये जरूरी ही है, ये है संगवारी हो, ये हरे तोरई, पितर में ये तोरई जरूरी है डालना, चना आलू तोरई। और बड़ा पूड़ी बन चुके हैं, है ना, बड़ा पूड़ी बस, बस ठीक है, वही में हूम जग दिही संगवारी हो। बाकी सब चीज़ तो बनत हे और कुछ कुछ तैयारी करत हे चना आलू बनाए के, तब फिर हूम जग दिही तब खाना पीना मिली, बिना हूम जग के खाना पीना नहीं मिले संगवारी हो। ठीक है, तो चलो, ये रहा। और बाहर में जुगरू ल खिलात कोन नोनी हे। इही क्या खा रही है धीना वो? अरे ददा रे, संतला खात हे, संतला। ए ले। मौसम्बी है, मौसम्बी। हाँ, वो मौसम्बी है। गेंद असन दिखत ना एकदम। बॉल, बॉल। ए, हम्मन ल दे दे। ओ, हम्मन ल दे दे। हम्मन ल दे का? हम्मा खाही जा। हाँ, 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 हाँ। नहीं, हमें को देबे बेटी, ओला नहीं। हाँ, जा दे दे, जा। हम्मन ल दे दे। नहीं, आधे ला दे दे, रुके में आधा ला। दिखा चला वो। ए दे, जुगरू। संतला नहीं खा, संतला। मौसम्बी ला। नहीं खा। आजा, आजा, आजा। नहीं खा वो। ये देता, ये देता, फेंक दे इसे। अला, धर। ठीक है, तो चलो। तो चलो, खाना पीना बनत हे और मझली बहुरिया, एती आलू। खाना पीना बने के तैयारी। आज जुगरू सब झन मस्त बढ़िया हाँसी ठिठोली चलत हे संगवारी हो ये दे, ठीक है। और बाकी सब झन हे और मैं जात हूँ ड्यूटी, शाम को मिलूँ संगवारी हो, तो काबर कि 10:10 हो चुके हैं, तो चलो ठीक है। बाकी सब झन हे, गौटनिन जी मन बढ़िया गोठ बात करही, बढ़िया। ए संगवारी हो, माँ हा हूम जग ला दूहूँ कहात हे। रुक ना, फोन निकाले दी मोला वो। कच्चा कच्चा होवत हे के। ए संगवारी हो, दिही माँ हा हूम जग ला। ए दे, भात हरे, अउ भात अउ सब्जी हरे, अउ रोटी अउ बरा हरे संगवारी हो, इसने मिला के रखथे। ए दे, अब हूम जग ला दिही माँ हा। ए दे। अउ ए काला खात हे नीनी हा। ए देख तो, ए हूम जग देवा के खात हा। हूम जग देवा के खात हा ते हो। आओ। ए देख तो, ये दे, ये दे, ये दे वो। ले बेटी कह दे, ए हे, जय जोहार कह दे। हाँ, नी खावों मैं, हाँ, नी खा। ये दे मोला देवत हे गप्पा। दीदी खवा, चल खवा दीदी ला। हाँ, खवा दे, दीदी खवा दे, कैसे खवाथे? बरा खवा दीदी ला। हाँ, ये देखा संगवारी हो कैसे खवाथे। अब्बड़ मया अपन दीदी के। अब निकालिए। निकाल रे। संगवारी हो माँ कर देवत हे हूम जग ला दे। बाबू ह नहीं हे त माँ देवत हे हूम जग ला, सियान ह, अहू हरे सियान। अब पितर आहे हमर घर, पितर बइठारे हन संगवारी हो, काली बहुत मन मानिस हे, आज हमर घर मानत हे। अब वो पूरा छेना तोप देस वो। छेना तोपा गे। एला देख ले। हूम जग देवा गे संगवारी हो ये दे। अब ये भात ला कोन ला दिही? कौआ मन ला दिही। अब अही मन कौआ मन हा घर। आई, ए गरवा खवाऊं कहा संगवारी हो। चल। ए दे, आथे ते दिन छितथे का नहीं। ए दे संगवारी हो। ओए बेटा। ए दे गाय खवात भात संगवारी हो माँ हा। कोन ला खवा दिस? गाय खवात हो। अब पूजा पाठ होगे संगवारी हो, हमर पितर के कर डरिस पूजा पाठ माँ हा। हूम जग ला दे दे, बाबू ह नहीं हे तेकर पाय के। अब कोनो होवय, एक झन तो दिस हे सियान ह। ए संगवारी हो, हमर दादू बेटा नहा डरे हे, देख कैसे सुतत हे, फुसुर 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 फुसुर। आउ, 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 आउ। बाबू बेटा। हाँ जी। कतका सुंदर दिखत संगवारी हो, मोर दादू ह नहा डरिस हे, दादी अंगोछी से काजर पाउडर चुपर डरे हे। ए देख, ए दे। उठ जा बेटा, बाबू। ए देख, जय जोहार संगवारी हो, कदे। लाला। ए दे, ये संगवारी अब मैं सो रहा हूँ मैं, मेरे को डिस्टर्ब मत करो। चल, ते भात खाबे, चल। ए देख, अब भात लाने संगवारी हो, दार भात खाही हे। गरम गरम खाथे बिचारी। चल, अब मैं पात हूँ बाबू ला। ना बाबू। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज अभी 7:30 बजत हे रात को, अउ 30 तारीख के शूटिंग अभी करत हो संगवारी हो। आज हरे 2 तारीख है ना, 2 तारीख हरे पितर वाला ला। काबर कि संगवारी मोर स्वास्थ्य बहुत ज़्यादा ही खराब हो गए, काबर कि पेचिस हो गए और बुखार पकड़ ले रहिस हे, तो वीडियो नहीं बना हमें। हंसत हे। हंसत नहीं हे। और अभी ते भी हर जगह से झांकी देखे गे। उस दिन दा, अब पेचिस हो गए। हाँ, हो गए। झांकी देखई हो गए संगवारी, रात भर जगई हो, रेंगई। यहाँ से सदर बाजार, सदर दुनियादारी, ऐसे तैसे करके 20-25 किलोमीटर रेंगई हो गए। और रात भर जगई भी हो गए, थकासी हो गए। सबेरे कन काहे विसर्जन में भी चले गए कुंड में, वहाँ से आ हाँ, ओकर बाद फिर घरे में हो गए, उसनिंदा खा, और धूल मिट्टी बहुत ज़्यादा रहिस हे, ओकर सेती अउ थोड़ा सा एलर्जी हो गए। ओकर सेती संगवारी हो, काहे वो दिन वीडियो शूट नहीं कर पाऊँ, काबर कि घर में मेहमान वेहमान भी आ गए रहिस हे, तो वो वाला झांकी के शूट में व्यस्त हो गए हो मैं, हाँ, झांकी के शूटिंग करे में। तो ये वाला वीडियो मोर अधूरा ही रहिस संगवारी हो। तो आज अभी 2 तारीख के शाम को 7:30 बजे संगवारी हो अभी शूटिंग करत हूँ, काबर कि मोर कल अपलोड करना है पितर के, हमर घर के पितर, पहला पितर के। वही दिन करे रहते हूँ, अच्छा से मतलब करे के एंड करे रहते हूँ, लेकिन मोर शरीर साथ नहीं दिस हे, अभी भी मोर स्वास्थ्य गड़बड़ है। आप मन तो देख सकते हो शकल कैसे। तो संगवारी हो, अभी गौतमीन जी ह खाना, ओती दाल ह का सीटी आ गए रहिस हे, तो दाल देखे बर चले गए और प्रभु जी के आरती भजन भी चालू हो चुके हैं संगवारी हो। और तो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना संगवारी हो। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि संगवारी हो, बाय बाय।